मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ट्रेन ले यात्रा करके अमरकंटक पहुंचिन। किहिन कि ट्रेन के यात्रा करना हमेशा आनंद देथे, काबर कि लोगन मन ले भेंट मुलाकात होथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अब ट्रेन से भी राज्य के अलग-अलग क्षेत्र के दौरा करे के फैसला करे हे। काली बिलासपुर में आयोजित कवि सम्मेलन सुने बर अमरकंटक एक्सप्रेस से रवाना होत खानी मुख्यमंत्री ह किहिन कि ट्रेन से यात्रा करे के आनंद हमेशा एक विशेष किस्म के आनंद होथे। अचानक अपन बीच म लोगन मन के बीच में जब मुख्यमंत्री ह पहुंचिन, तो प्लेटफॉर्म में खड़े लोगन मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय के उत्साह के साथ में अभिवादन करिन और मन ये बात की खुशी जताइन कि मुख्यमंत्री खुद भी उनकर संग म ट्रेन में यात्रा करे के तैयारी करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ट्रेन से प्रदेश के अलग-अलग इलाका के दौरा करे के संबंध में फैसला करे के पीछे कारण बताइन हे कि एमा आम आदमी मन से मुलाकात होथे और ट्रेन में कम से कम 1500 से 2000 यात्री मन एक साथ सफर करथे, तो ऐसे घलो महसूस होथे जैसे बहुत बड़े परिवार के साथ में यात्रा करत हन। मुख्यमंत्री किहिन कि अमरकंटक एक्सप्रेस से बिलासपुर बर रवाना होत खानी उनकर मुलाकात कतको नवा मनखे से होइस, जौन मन अपन परेशानी, अपन जिज्ञासा, अपन विशेष विषय के बारे में भी उनसे चर्चा करिन और गर्मजोशी के साथ में मुलाकात भी करिन। यहाँ तक कि मुख्यमंत्री ह जब प्लेटफॉर्म में पहुंचिन तो बैटरी से चलने वाला कार में न जाकर के पैदल ही वो ट्रेन तक के पहुंचिन। ए दौरान भी उनकर कतको झन से मुलाकात होइस। संग संग ट्रेन में यात्रा करते समय फल्ली खाए के आनंद के भी चर्चा मुख्यमंत्री ह विशेष रूप से करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।